बेहतरीन सदका जारिया हासिल करने के लिए इस वीडियो को शेयर करना मत भूलें। जज़ाकल्लाह। पदी ज़माने की मुँह तरफ तचिकम हुक्म मुतवज्जे दे अगद रोज़े दे और करे ची रोजा इख्तिताम तौरसी मुसलमानानु बांदे बल यो हुक्म लाजिम दे अगी तवीली शी सरसाया सदक़तुल फितर वो सरसाया दा पचाबंदी लाजिम दा दा पा अगचा बंदी लाजिम दा ची सुख साहिब निसाब और यू इंसान साहिब निसाब कीगी पिंजो मालूम सरा। नंबर 1 सरजर, नंबर 2 पिंजर, नंबर 3 नकद कैश यू सड़ी सड़ीवी, नंबर 4 माली तिजारत और नंबर 5 द जरूरत में जायद सामान। कम शिजुन ची द जरूरत द जायद दी द गुनाह ची सुमरा आलात दी दा द जरूरत द जायद दी दारंगी दरी सलोर जोड़ी द इस्तेमाल दी द देन अलावा ची कमी कपड़ी दी अगद द जरूरत द जायद दी नु चिकले यू सड़ी सर द जरूरत द जायद सामान वी और दागी मालियत 52 तोला चांदी कीमत तरसी न पदबांदे सदक़तुल फितर यानी सरसाया पे लाजिम दा वजदा सरसाया दाबा द चार तरफ ना अदा कई न सरसाया दखपल तरफ ना दारंगी दखपल नाबालिग औलाद द तरफ ना पदबांदे लाजिम दी च सरसाया अदा की। लिहाजा कम माशुमान ची बालिग शवी दी या कमी जिनकई ची द वाद शवी दी द अगवी सरसाया पदबांदे लाजिम नदा कागवी साहिब निसाब वी अगीबा ने पखपला पला सरसाया अदा कवल लाजिम दा का साहिब निसाब नवी सरसाया पे लाजिम नदा। हाल बत्ता कचरता द अगवी पे इजन सरा द आगा माशुमान आगा जिनके ची बालिग शवी दी द अगवी पे इजाजत सरा द सरसाया अदा करा नु बेद द पारा अदा कवल जायज दी और अदा बशी। दो खबरी उशु द्रेम खबरा ची द सदक़तुल फितर द सरसाए मुस्तहब वक़्त कम यो दे मुस्तहब वक़्त दा दे कि द अख्तर द मंजन मख की इंसान दा अदा की द पारा द दी चिकम गरीबानान दी अगीजान कपड़ी वाली द खुराक उसका इंतज़ाम की। लिहाजा के यो सड़े पर रमज़ान की सरसाए अदा की नो बेहुम अदा कवल दुरुस्ती और बेहतरम दादी कि रमज़ान की अदा करो नो गरीबानान बजान पदीवानी कपड़ी वाली द खुराक उसका इंतज़ाम बो की नो आग गरीबानान बोम दसरा द अख्तर पर खुशाले की शरीक शी उसके शरी द अख्तर द मंजर मख के सर से अदा नकड़ा नो द अख्तर द मंजर बादम सर से अदा कोली शी बल्कि चुसूपरी द अदा कड़ी निवी नो दा वाजिब द ज़मीन नसाकतीगी। सलोरम खबर अदा जी सरसाए सुमरदा सरसाए की सलूर किस्म से जुना इंसान वरकुलिश। नंबर 1 ज्वार कंदची गंदम वेलिश, नंबर 2 जौ यानी वरबशी और नंबर 3 कशमिश वस्की और नंबर 4 खजूर। दो गंदम मालियत पदी ज़माने की आगो 125 रुपये दे यानी लाजिमी दादा चितो ज्वार अदा की नो अगर निसफ सा द निसफ सा कीमत जुड़ेगी 2 किलो लेकिन एहतियाती हुक्म दादे चिदे 102 किलो अदा की ज्वार या द 102 किलो कीमत और मालियत वर की निबे वहम दर सदक़तुल फितर अदा शी और पदी ज़माने की द 102 किलो यानी द 2 किलो गनम मालियत अगर 125 रुपये दे और एहतियात दादे चिदे 130 रुपये अदा की नदर तरफ दबा सदक़तुल फितर सरसाए अदाश। द्वेम दे पनीर द आगी मालियत दारंगी द कशमिशो द वस्कु मालियत द वरबशु मालियत द दी द पारा हुक्म दादे ची सलूर किलो वरकवल लाजिब दी लेकिन एहतियाती हुक्म दादे ची दे दी 4.5 किलो अदा की या दे दा बेआईनी ही दा शिजुना वर्की और कदानिश वरकोले द दी कीमत ती वर्की और ददी मुख्तलिफ कीमतों ने दी द पनीर कीमत चिदे 4 किलोग्राम अगर 3540 रुपये दे और जौ यानी वरबश दागी मालियत अगर 320 रुपये दे और द खजूर मालियत अगर 1600 रुपये दे
چې 4 کیلو وزن مونږه حساب وکړو اور د کشمشو چې کم مالیت ته هغه 1920 روپۍ دی. نو بهتره دا ده چې انسان د کجورو نه ورکي 1600 روپۍ د یو سر د طرف نه ورکي یا د وسکو د طرف نه ورکي یا کدا نشي کوله کم از کم د جو د طرف نه د وربشو د طرف نه دی ورکي 320 روپۍ اور کدا نور د درې سوزونه ور نه کړو نو د جوارو د طرف نه چې کم د ټولو نه ارزان قیمت ته داږي چې 125 روپۍ دی یا بازار کې د تپوسو کې د دې ټولو سیزونو په باره کې د جوارو متعلق د تپوسو کې چې د دې 102 کیلو څومره قیمت دی هغه کې 125 روپۍ جوړیږي که 130 روپۍ جوړیږي هغه دی ورکی. د وسکو باره کې تپوسو کې چې 4 کیلو وسکی یا 4.5 کیلو وسکی د دې مالیت څومره دی اور د هغه معلوماتو نه بعد دی به خپل صدقۃ الفطر سرسایه ادا کی. لیکن مونږه مصیبت دا دی کمالدار وي او که غریب وي نو مونږه کوشش دا وي چې سرسایه مونږ ادا کو د سنه د جوارو نه کاغه غریب وي کاغه مالدار وي کله سره متوسط ته مالی حالت لګ متوسط ته کاغه د غنمونه ادا کی سحرج نشته. لیکن یو سړی الله تعالی اربونه کربونه کروڑونه روپے ورکړي بلډینګونه وردی روس پرس هغه لا پکار دی چې سرسایه د وسکو نه ادا کی د کجورو نه ادا کی د جو نه ادا کی. لیکن زمونږه په معاشره کې مصیبت دا چې کم شي ارزان وي نو هغه ادا کولو موږ کوشش کوو. د دنیا د حاصلولو د پاره خو کم ځای کې چې پیسې ډېرې وي هلته موږ کوشش چې کاروبار وکړو اور ځان دپاره عمده نه عمده جوړالو ځان دپاره عمده نه عمده کپړالو پیزارلو ټوپیالو. نو د الله تعالی د دین دپاره موږ له پکار دی چې هغه شی ورکو غریب دپاره هغه شی ورکو چې د کم شي مالیت د ټولو نه ډېر وي او د ټولو نه ډېر مالیت هغه د وسکو دی چې موږ وسکو ورکو دارنګې کجوري ورکو د هغې مالیت ورکو که دا نشو ورکولی کم از کم د جو د وربشو مالیت ورکو. الله تعالی دې په صحیح طریقې سره د دې واجب ادا کولو توفیق را نصیب کړي. اوس د دې مصرف سره د دې مصرف هغه دی کوم چې د زکات مصرف دی چې کوم سړی مستحق نه وي غریب وي ته هغه لا خپل زکات ورکولی شي خپل سرسایه ورکولی شي. لیکن په دې زمانه کې د ټولو نه اعلی مصرف هغه علما دي هغه طلبا دي هغه اهل مدارس دي. ځکه علما طلبا هغه خلک دي چې هغوی خپل 24 ګنټې هغوی د دین لپاره وقف کړي دي خلکو ته قرآن و سنت ښایي. نو په عوامو باندې لازم دی چې د هغوی د ضروریاتو خیال وساتي چې کم عالم کم امام ستاسو مستحق وي نو پکار دی چې تاسو خپل سرسایه خپل زکات خپل عطیات نفلي وي که فرضي وي هغه خپل امام له ورکوي. لیکن نن زمانه کې موږ هغه چاله ورکوو خپل سرسایه او خپل زکات خپل پیسې چې کوم ځای کې زموږ نوم کېږي کوم ځای کې چې زموږ نوم نه کېږي نام و نمود نه وي شهرت نه وي هغه ځای کې موږ 1 روپۍ نه ورکوو. نو الله تعالی دې زموږ په اعمالو کې اخلاص را نصیب کړي اور دا کم ما بقیه روزې د روزې چې پاتې دي هغه دې الله تعالی په عبادت کې تېرې کړي. وما توفیق الا بالله علیه توکلت و الیه